ककड़ो इन्ना अड्डा अड्डा नू प्रकट मना लगी रई और दिस्तार चिआ लगी और संकेत नना लगी रई कि कुँड़ुख़ भइयोर आदिवासिर जेतना भी रअदर होरमर पूर्वजिर गही तिंका रस्ता नू बरा। पूर्वजिर गही तिंका रस्ता ईमान और सदा धरम हिको। कुँड़ुख़र गही पूर्वजर रहचर, पुरखर रहचर, आर गही तिंका रस्ता हिको ईमान धरम, सदा धरम। तो ईमान और सदा धरम ता बरा। और जब नम्है ईमान और सदा धरम ती नाम गिच्छा चिल केरकत और जो धरम मल्ली आ धरमन नाम स्वीकार नंजकत और स्वीकार नंजका के बाद लगातार नाम पूजा नन्नुम काला लक्कर रअदत और अन्ने उल्टा सीधा नना लक्कर रअदत। अत्तर ती नाद ओन्दरकत, इत्तर ती नाद ओन्दरकत, एड़पन ठोकचकत और एकसन एकसनुम गड़चकत और नाद भूत इबड़ा गुट्ठिन नाम पूजा पाठ शुरू नंजका चिच्चकत। जबकि नम्है पुरखर गही तिंका रस्ता हिको सदा धरम और ईमान धरम अदिन अम्बका चिच्चकत। धर्मेस गही, चाला आयो गही पूजा नन्ना हिको अदिन नाम अम्बका चिच्चकत और नम्है पूजा नन्ना गही जो तरीका रई आद बदलरा केरा। नामे गा चाला आयो गही नना लक्कर रअदत, धर्मेस गही नना लक्कर रअदत, लेकिन पूजा अन्ने सदा धरम गही अनुसार या सदा टाइप गही मल नना लक्कर रअदत। तो इन्ना ककड़ो जो रई आद एथरा लक्की रई और दिस्तार चिआ लक्की रई कि पूर्वजर गही रस्ता हिको, आ रस्ता नू नीम बरा रई हिका। आर अरखी झरा हूँ मल ओना लगियर। आर अरखी झरा हूँ मल ओना लगियर और इन्ना बेड़ारका गही वजह से शैतान गही तिंका रस्ता अरखी झरा ओन्ना हिको। नाम इन्ना बग्गा से बग्गा आलत नादन पूजा पाठ नन्दत से ले नाद तरा कादत से ले नाद लेखम नम्है ओन्ना मोख़ना मंजा केरा। ये जो अरखी रई, ये अरखी ओन्टा नाद रूप नू रई। ईद रोज नमन परेशान नना लक्की रई, ईद नमन रोज एसा लक्की रई, ईद नमन रोज बेड़ारता लक्की रई। लेकिन इदिन होरमत अख़दत अन्नु हूँ अम्बा पोलदत, बेंजा नू हूँ आद मल ख़क्खरा होले नाम ओक्कदत इलदत मला। पहें इन्ना चालन बेंजा मना लगी असन कोई अरखी झरा बिना अरखी झरा गही मना लक्की रई। ई एन्ने लेखम अक्कुन एन एरा लगदन कि नम्है पूर्वजर गही तिंका बहुत ही सहज और आसान और एकदम बिल्कुल ही मधुर बा, एकदम प्राकृतिक गही अनुसार स्वभाव बा, से लेखा तिंका रस्ता हिको। तो ई रस्ता नू बरा और एका अरखी ईद ओन्टा नाद हिको। ईद नाद नमन बहुत ज्यादा परेशान नंजा। से ले खुद गही जिम्मेवारी होआ कि एंगा गे ई नादन पोसना मल्ला, एंगा ई नादन एंग्है शरीर नू सजना मल्ला। ई अरखी रूप नू जो नाद रई, इदिन एड़पा नू कमना मल्ला। नेकिम पहियर बरनर होले भी ई नादन एन मल चिओन। थोड़ा सा विरोध मनो, थोड़ा सा दुख तकलीफ मनो, कोई बात मला, लेकिन साहस नना, हिम्मत नना और पूर्वजर गही रस्ता तरा बरा। तो एन्ने लेखम अक्कुन सरना झंडा पछरी गुट्ठी नू दिस्तार चिअर की चाला आयो, धर्मेस, आदिशक्ति संकेत चिआ लक्की रई, इशारा चिआ लक्की रई कि ई झंडा गही किय्या बरा होरमा कुँड़ुख़र, ई झंडा गही किय्या होरमा आदिवासिर बरा। ये जो सफेद और लाल परत गही जो झंडा रई, ई झंडा गही महापन अख़ा। ई झंडा गही किय्या नीम बरओर पवित्र और ईमानदारी पूर्वक, तो निमा गे दोनों समय शक्ति ख़क्खरओ, शांति की समय हूँ धर्मेस साथ चिओस। और जब नम्है समाज नू या समाज के प्रति दुर्भावना ही ननू आलर, अत्याचार ननू आलर, शोषित पीड़ित ननू आलर, या बहुत सारे जुल्मी या क्रूर स्वभाव आलर जब समाज ता आलारिन दुख तकलीफ चिओर, अबरी क्रांति की जरूरत रई। तो आ क्रांति जब नना हेलरोर तो अबरी भी चाला आयो धर्मेस साथ चिओस, ताकत चिओस। ताका गे फूली नू या कोई रूप नू बरअर की आस शक्ति चिओस। से ले शांति और क्रांति दोनों जो झंडा रई, ये झंडन स्वीकार नना और होरमा आदिवासी कुँड़ुख़ भइयोर बरा और इया इजआ। और पूर्वजर की रास्ता नू कला, पूर्वजर की रास्ता नू एका, पूर्वजर की रास्ता नू चलरआ। नम्है हुरमी बहुत दौले, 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 दौले रास्ता रई, लेकिन ई दौले रास्ता नू नाम खाली कछनखरदत भर, चर्चा नन्दत भर, लेकिन इदी के अख़ना के बारे नू या जानकारी के बारे नू नाम बिल्कुल भी मान सोचदत। तो दगे होरमर कुँड़ुख़र बरा और दौ ले अपना और अपना एड़पन और समाजन नना गे अच्छा विचार नना। तो ये जो कत्था बआ लक्कादन या वीडियो के माध्यम ने एदआ लक्कादन इन्ना, ईद निंगा गे दौले लग्गा लगी तो जरूर लाइक ननके, सब्सक्राइब ननके और खट्टके भी शेयर भी ननके और ओन्टा घंटी रई अदिन भी दब्बाके, ताकि एन रोज तीन चार ठो वीडियो सजदन, आ वीडियो गे नोटिफिकेशन बरओ और तुरंत निंगा गे एरा गे सुविधा मनो। तो एन इवंदम बअर की एंग्है कत्थन मुंजा लगदन। दगे जय धर्मेस, जय चाला।